एसएचओ समेत 3 मुगवी पुलिस एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ एसएसपी कश्मीर इरफान समो तरफ़ा तेगे खान तेगानी खे ॾिनल अल्टीमेटम ख़त्म थी वियो आहे। गढ़ी तेगे वारे इलाइक़े खे कश्मीर पुलिस जो कड़ो हिन वक़्त भी बरक़रार आहे, जंहिं त ऑपरेशन दौरान पुलिस ऐं ॾोहारियुनि में फायरिंग जो सिलसिलो वक़्फ़े सां ॿुधाए पियो वञे त जारी आहे। पुलिस धाड़ेलनि जे केतिरनि ई थाकनि खे ड्राहे बाहि ॾेई साड़ी छॾियो आहे। एसएसपी कश्मीर इरफान समे जो चवणु आहे त गढ़ी तेगे जे कचे में ऑपरेशन दौरान 7 शकियुनि खे हिरासत में वरितो वियो आहे। मुगवी एहलकारनि जी बाज़ियाबी ताईं ऑपरेशन जारी रहंदो। ताज़ी सूरत-हाल नाज़रीन तव्हांखे ॾियूं पिया। एसएचओ समेत 3 मुगवी पुलिस एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ एसएसपी कश्मीर इरफान समो तरफ़ा तेगे खान तेगानी खे ॾिनल अल्टीमेटम खत्म थी वियो आहे। गढ़ी तेगे वारे इलाइक़े खे कश्मीर पुलिस जो कड़ो बरक़रार आहे, जंहिं त ऑपरेशन दौरान पुलिस ऐं ॾोहारियुनि में फायरिंग जो सिलसिलो जारी आहे। पुलिस धाड़ेलनि जे केतिरनि ई थाकनि खे ड्राहे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे। एसएसपी कश्मीर इरफान समे जो चवणु आहे त गढ़ी तेगे जे कचे में ऑपरेशन दौरान 7 शकियुनि खे हिरासत में वरितो वियो आहे। मुगवी एहलकारनि जी बाज़ियाबी ताईं ऑपरेशन जारी रहंदो, जॾहिं त ॿुधाए पियो वञे जेको अल्टीमेटम ॾिनो वियो हो हिन वक़्तु ख़त्म थी वियो आहे। फायरिंग जो सिलसिलो ॿुधाए पियो वञे त हिन वक़्तु भी जारी आहे। ताज़ी सूरत-हाल खान नाज़रीन तव्हांखे अपडेट कयूं पिया। एसएचओ समेत 3 मुगवी पुलिस एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ एसएसपी कश्मीर इरफान समो तरफ़ा गढ़ी तेगे वारे इलाइक़े खे कश्मीर पुलिस जो कड़ो बरक़रार आहे, जॾहिं त ऑपरेशन दौरान पुलिस ऐं ॾोहारियुनि में फायरिंग जो सिलसिलो भी जारी आहे। पुलिस धाड़ेलनि जे केतिरनि ई थाकनि खे ड्राहे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे। एसएसपी कश्मीर इरफान समे जो चवणु आहे त गढ़ी तेगे जे कचे में ऑपरेशन दौरान 7 शकियुनि खे हिरासत में वरितो वियो आहे। मुगवी एहलकारनि जी बाज़ियाबी ताईं ऑपरेशन जारी रहंदो। ताज़ी सूरत-हाल मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर बका मोहम्मद भंगवार सां। बका, अपडेट कजो, छा सूरत-हाल आहे? जेको अल्टीमेटम ॾिनो वियो हो हिन वक़्तु ख़त्म थी वियो आहे, हिन वक़्तु ताज़ी सूरत-हाल छा आहे? एसएसपी इरफान समो 5 बजे ताईं अल्टीमेटम ॾिनो हो त 5 बजे ताईं या त गिरफ़्तार कयो वेंदो सरदार तेगो खान खे या जेको आहे त जेको एसएचओ आहे उनखे बाज़ियाब करायो वेंदो। हिन वक़्तु एसएसपी इरफान समो जी अॻुवाणी में गढ़ी तेगो वारे इलाइक़े में एसएसपी जे चवण मुताबिक़ सर्च ऑपरेशन पिणु जारी आहे। उन चयो त एसएचओ समेत जेका 3 पुलिस एहलकारनि खे बाज़ियाब करायो वेंदो। हिन चयो त पुलिस ऐं धाड़ेलनि विच में फायरिंग जो सिलसिलो बि पिणु जारी आहे। पुलिस मूजिबि ॾोहारियुनि जा दर्जन थाक तबाह करे खेनि ॿाहिरि ॾेई छॾिया आहिनि। पुलिस इहो बि चवणु आहे त हुनजो त 7 माण्हू शक जे बुनियाद ते पिणु 7 माण्हुनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। ऑपरेशन में हिन चयो त सॼे ज़िले जी पुलिस नफ़री खे तलब कयो आहे। एसएसपी इरफान समो मूजिबि त कचे जा दाख़िली ऐं निकिरण वारा जेके रस्ता आहिनि उहे सभई सील कया विया आहिनि। जेसि ताईं पुलिस एहलकारनि खे बाज़ियाब न करायो वेंदो तेसि ताईं ऑपरेशन पिणु जारी रहंदो। जी ठीक है बका, अपडेट करण लाइ वॾी महिरबानी। असां वरी तव्हां सां राब्ते में रहंदासीं। नाज़रीन तव्हांखे अपडेट करण जो सिलसिलो जारी आहे। हिन वक़्तु ताज़ी सूरत-हाल ई आहे त एसएचओ समेत 3 मुगवी पुलिस एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ एसएसपी कश्मीर इरफान समो तरफ़ा तेगे खान तेगानी खे ॾिनल अल्टीमेटम त ख़त्म थी वियो आहे, पर गढ़ी तेगे वारे इलाइक़े में हिन वक़्तु भी ऑपरेशन वारो जेको सिलसिलो आहे उहो जारी आहे। इहो बि ॿुधाए पियो वञे त पुलिस ऐं ॾोहारियुनि में फायरिंग जो सिलसिलो जारी आहे। पुलिस धाड़ेलनि जे केतिरनि ई थाकनि खे ड्राहे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे। इहो बि ॿुधाए पियो वञे त कुझु गिरफ़्तारी बि थियूं आहिनि। एसएसपी कश्मीर इरफान समो जो चवणु आहे त गढ़ी तेगे जे कचे में ऑपरेशन दौरान 7 शकियुनि खे हिरासत में वरितो वियो आहे। मुगवी एहलकारनि जी बाज़ियाबी ताईं ऑपरेशन जारी रहंदो। एसएचओ समेत 3 मुगवी पुलिस एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ एसएसपी कश्मीर इरफान समो तरफ़ा तेगे खान तेगानी खे ॾिनल अल्टीमेटम ख़त्म थी वियो आहे। गढ़ी तेगे वारे इलाइक़े खे कश्मीर पुलिस जो कड़ो बरक़रार आहे, जॾहिं त ऑपरेशन दौरान पुलिस ऐं ॾोहारियुनि में फायरिंग जो सिलसिलो जारी आहे। पुलिस धाड़ेलनि जे केतिरनि ई थाकनि खे ड्राहे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे। एसएसपी कश्मीर इरफान समो जो चवणु आहे त गढ़ी तेगे जे कचे में ऑपरेशन दौरान 7 शकियुनि खे हिरासत में वरितो वियो आहे। मुगवी एहलकारनि जी बाज़ियाबी ताईं ऑपरेशन जारी रहंदो। ताज़ी सूरत-हाल खां अव्हांखे आगाही ॾियूं पिया। हिन वक़्त जी ताज़ी सूरत-हाल नाज़रीन इहा आहे त गढ़ी तेगे वारे इलाइक़े खे कश्मीर पुलिस जो कड़ो हिन वक़्तु भी बरक़रार आहे। ऑपरेशन दौरान पुलिस ऐं ॾोहारियुनि में फायरिंग जो सिलसिलो भी वक़्फ़े सां जारी आहे।
कुछ शकिन के हिरासत में भी वरतो वियो आहे। मुगवी एहलकारन की बाज़ियाबी ताईं ऑपरेशन जारी रहण जो भी पुलिस तरफां ऐलान कयो वियो आहे। जेको अल्टीमेटम ॾिनो वियो हुयो तेगे खान तेगानी की उहो हिन वक्त खत्म थी चुको आहे, पर फायरिंग जो सिलसिलो जारी आहे। पुलिस जो इहो ई चवण आहे, एसएसपी कश्मीर जो इहो ई चवण आहे त जेसिताईं असांजी जेके पुलिस आहिनि मुगविन एहलकारनि खे बाज़ियाब न कयो वेंदो तेसिताईं इहो ऑपरेशन जारी रहंदो। ऐं तेगे खान तेगानी खे जेको अल्टीमेटम ॾिनो वियो हो उहो त हिन वक्त खत्म थी चुको आहे, पर का गिरफ़्त जेको आहे पुलिस खे हिन वक्त ताईं जेके पुलिस एहलकार हुआ उनखे बाज़ियाब नाहे करायो वियो। कुझु गिरफ़्तारी ॿुधाए पियो वञे त अमल में आहिनि, जे त ॾोहारनि में जेको आहे फायरिंग जो सिलसिलो पुलिस ऐं ॾोहारनि में ऑपरेशन जो जेको सिलसिलो आहे उहो जारी आहे। फायरिंग जो सिलसिलो वक़्फ़े वक़्फ़े सां जारी आहे। एसएचओ समेत टिनि मुगवी पुलिस एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ एसएसपी कश्मीर इरफान समूह तरफ़ां तेगे खान तेगानी खे ॾिनल अल्टीमेटम खत्म थी वियो आहे। गड़ी तेगे वारे इलाइक़े कश्मीर पुलिस जो कड़ो हिन वक्त भी बरक़रार आहे, जॾहिं त ऑपरेशन दौरान पुलिस ऐं ॾोहारनि में फायरिंग जो सिलसिलो जारी आहे। पुलिस धाड़ीलनि केतिरनि ई धाकनि खे ॿुधाए पियो वञे त ड्राहे बाहि ॾेई साड़ियो वियो आहे। एसएसपी कश्मीर इरफान समूह जो चवणु आहे त गड़ी तेगे जे कचे में ऑपरेशन दौरान 7 शकिन खे हिरासत में वरितो वियो आहे। मुगवी एहलकारनि जी बाज़ियाबी ताईं ऑपरेशन जारी रहंदो। ताज़ी सूरतहाल मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर किरपाल केसवाणी सां। किरपाल, अपडेट कजो हिन वक्त छा सूरतहाल आहे? एसएसपी कश्मीर इरफान समूह तरफ़ां तेगे खान तेगानी खे ॾिनल अल्टीमेटम त हिन वक्त ख़त्म थी वियो आहे, छा सूरतहाल आहे? ॿुधाए पियो वञे त फायरिंग जो सिलसिलो भी जारी आहे। जी, कश्मीर के करमपुर इलाके में तेगो खान तेगानी वाले इलाके में जो कश्मीर पुलिस पारां जो एसएचओ कश्मीर गुलमन जो महर समेत टिन जो एहलकारनि जो धाड़ियनि जो अगवा कयो आहे या यगमाल बणायो उनकी बाज़ाबी लाइ ऑपरेशन जो हलंदड़ आहे। एसएसपी कश्मीर पारां तेगो खान तेगानी के जो अल्टीमेटम ॾिनो वियो उहो पिणु हिन महिल ख़त्म थी वियो आहे। जेकी सूरत हिन महिल इंतिहाई जो हुतां गंभीर थी वई आहे ऐं जेको आहे फायरिंग जो सिलसिलो पिणु शुरू थी वियो आहे ऐं केॾी महिल बि जेको आहे इहो ऑपरेशन जेको आहे इंतिहाई सख़्त थी सघे थो, छाकाणि त अच्छा किरपाल, इहो बि ॿुधाए पियो वञे त कुझु गिरफ़्तारी बि अमल में आयूं आहिनि, इन हवाले सां बि आगाही ॾिजो। हाँ, कुछ गिरफ्तारियों बिल्कुल अमल में आयूं आहिनि, जेको हिन महिल ते उनखे राहत में रखियो पियो वञे। जो एसएसपी पाण बि चई चुको आहे त असां कुझु माण्हुनि खे गिरफ़्तार कयो आहे, पर नाला जेके फ़िलहाल कोन पियो ॿुधाए, बाद में ॿुधाईंदासीं। बाक़ी जेको अल्टीमेटम ॾिनो तेगो खान तेगानी खे उहो हिन महिल ख़त्म थी वियो आहे। फायरिंग जो सिलसिलो जेको आहे शुरू थी वियो आहे ऐं एसएसपी जो इहो पिणु चवणु आहे त एसएचओ कश्मीर गुलमन जेको आहे महर सुमे जेके ॿिया सां गॾु एहलकार उनजी बाज़ाबी ताईं ही ऑपरेशन जेको आहे जारी रहंदो। ठीक आहे किरपाल, असां वरी तव्हां सां राब्ते में रहंदासीं। हिन वक्त अपडेट करण लाइ वरी महिरबानी अवांजी। ताज़ी सूरतहाल खां नाज़रीन अवांखे आगाही ॾियूं पिया। एसएचओ समेत टिनि मुगवी पुलिस एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ एसएसपी कश्मीर इरफान समूह तरफ़ां तेगो खान तेगानी खे ॾिनल अल्टीमेटम ख़त्म थी वियो आहे। गड़ी तेगे वारे इलाइक़े खे कश्मीर पुलिस जो कड़ो बरक़रार आहे, जॾहिं त ऑपरेशन दौरान पुलिस ऐं ॾोहारनि में फायरिंग जो सिलसिलो जारी आहे। पुलिस धाड़ीलनि जे केतिरनि ई धाकनि खे ड्राहे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे। एसएसपी कश्मीर इरफान समूह जो चवणु आहे त गड़ी तेगे जे कचे में ऑपरेशन दौरान 7 शकिन खे हिरासत में वरितो वियो आहे। मुगवी एहलकारनि जी बाज़ियाबी ताईं ऑपरेशन जारी रहंदो। अवांखे ताज़ी सूरतहाल खां आगाही ॾियूं पिया। एसएचओ समेत टिनि मुगवी पुलिस एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ एसएसपी कश्मीर इरफान समूह तरफ़ां तेगे खान तेगानी खे ॾिनल अल्टीमेटम ख़त्म थी वियो आहे। गड़ी तेगे वारे इलाइक़े खे कश्मीर पुलिस जो कड़ो बरक़रार आहे, जॾहिं त ऑपरेशन दौरान पुलिस ऐं ॾोहारनि में फायरिंग जो सिलसिलो जारी आहे।